बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। एक अहम सवाल उसका मैं आपके सामने जवाब रखना चाहता हूँ। ख्वाब तो आते हैं लेकिन भूल जाते हैं। बाज़ दफ़ा इस तरह होता है कि ख्वाब आते नहीं हैं, अच्छा ख्वाब हो तो वो भी भूल जाता है। इसकी क्या वजूहात हो सकती हैं? चंद अहम चीज़ें हैं, मैं आपके सामने रख देता हूँ। और अक्सर नाज़रीन का ये सवाल भी है कि ख्वाब आते हैं और भूल जाते हैं, याद नहीं रहते। तो इसकी क्या वजह हो सकती है? क्या इसकी वजूहात हैं? क्यों नहीं ख्वाब याद रहते? चंद अहम बातें हैं, बड़ी तवज्जो के साथ अगर सुनेंगे तो इंशाअल्लाह रहमान आपको बड़ा फ़ायदा होगा। क्योंकि ख्वाब अल्लाह रब्बुल इज़्ज़त की तरफ से मोमिन बंदे पर एक इनाम है और अल्लाह का फ़ज़ल है। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, मोमिन बंदे को ख्वाब में खुशखबरी मिलती है। पहली बात तो ये है कि जो बंदा ख्वाब देखता है लेकिन भूल जाते हैं, तो अल्लाह का जो उस पर इनाम होता है, फ़ज़ल होता है, करम होता है, उससे वो महरूम हो जाता है। तो क्यों ना हो कि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के फ़रमान के मुताबिक जो अल्लाह की तरफ से खुशखबरी है, मोमिन बंदे को ख्वाब में मिलती है। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, ख्वाब तीन किस्म का है, अल्लाह की तरफ से और शैतान की तरफ से, और अपने ख्यालात जो हैं वो भी ख्वाब में आ सकते हैं। अच्छा, ख्वाब भूलते क्यों हैं? मेन चीज़ मैं आपके सामने ये रखना चाहता हूँ। पहली बात याद रखें कि ख्वाब क्यों भूलते हैं। वो बंदा ज़िक्र व अज़कार नहीं करता, वो बंदा फ़राइज़ का तारिक है, अल्लाह और उसके रसूल के फरमुदात पर सही मानों में अमल नहीं करता। तो इसलिए जो अल्लाह की तरफ से रहनुमाई है वो उससे ली जाती है और उसको भुला दी जाती है। क्योंकि अल्लाह रब्बुल इज़्ज़त कुरान में फ़रमाते हैं, ज़ालिकल किताबु ला रैब फ़ीह हुदल लिल मुत्तक़ीन। किताब ऐसी है कि इसमें कोई शक नहीं है, मुत्तक़ीन के लिए ख़ास करके ये हदायत और रहनुमाई करती है। मुत्तक़ीन के लिए हक़ की राह और अच्छाई की राह दिखाती है। और मुत्तक़ीन कौन होते हैं? जो अल्लाह से डरने वाले होते हैं। पता ये चलता है कि जो बंदा अल्लाह से डरने वाला बन जाए, अल्लाह के सामने झुकने वाला बन जाए, वो मुत्तक़ीन में आएगा और कुरान उसको फ़ायदा देगा। जो बंदा ज़िक्र व अज़कार, नफ़ल व नवाफ़िल, अल्लाह और उसके रसूल का पाबंद है ना, उसको अच्छे ख्वाब आएंगे और वो बंदा उन ख्वाबों को महफूज रख सकेगा। वरना ख्वाब उसको आएंगे, वो कुरान जिस तरह पढ़ता है, देखता है, अमल नहीं करता, इसी तरह ख्वाब उसको आएंगे लेकिन वो ख्वाब महफूज नहीं रख सकेगा। अल्लाह उसको बुला देंगे क्योंकि वो सही मानों में किताब व सुन्नत का पाबंद नहीं है। दूसरी बात याद रखें, जो बंदा ख्वाब देखता है और उसको भूल जाते हैं, वो बंदा एक काम ये करे कि वज़ू करके सोए, और जो दुआएं हैं सोने की, उन दुआओं को वो पढ़ के सोएं। आयतुल कुर्सी जो है उसको पढ़ के सोए, सूरत सजदा जो 21वें पारे में है, और सूरत मुल्क जो 29वें पारे की पहली सूरत है। ये दो सूरतें हैं, इनकी 30-30 आयात हैं। इन सूरतों को वो पढ़ के सोएं। आयतुल कुर्सी पढ़े, सुबहानल्लाह, अल्हम्दुलिल्लाह, अल्लाहु अकबर 33-33 बार इनको पढ़े, और अल्लाहुम्मा बिस्मिका अमूतु व अहया ये दुआ पढ़े। और फिर 3 बार जो है वो पढ़नी है सूरत इखलास, सूरत फलक और सूरत नास। एक दफ़ा पढ़ के फूंक मार के फिर सारे जिस्म पे फेर लेना है, दूसरी दफ़ा, तीसरी दफ़ा, 3 दफ़ा ये अमल करना है। वज़ू करके ये अमल करके सोए, इंशाअल्लाह जो ख्वाब आएंगे वो महफूज रहेंगे। तीसरी बात, वो बंदा फ़राइज़ का पाबंद हो। जो बंदा देखता है ना मुझे ख्वाब आते हैं और मैं ख्वाब भूल जाता हूँ, वो बंदा फ़राइज़ का पाबंद हो, फ़राइज़ पे अमल करने वाला हो। इंशाअल्लाह और रहमान अल्लाह रब्बुल इज़्ज़त उसको ख्वाब ऐसे दिखाएंगे जो उसको खुशखबरी वाले होंगे और फिर उसको याद भी रहेंगे। चौथी बात, वो बंदा दुरूद इब्राहिमी कसरत से पढ़े। क्योंकि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के एक सहाबी आए ना और आके कहने लगे, अल्लाह के रसूल, बात ये है कि मैं आप पर दरूद भी पढ़ता हूँ, दुआ भी करता हूँ, हदीस लंबी है। तो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, दरूद को ज़्यादा करें अगर आप बेहतर जानते हैं, वरना ये ठीक है। आखिरकार उसने कहा कि मैं निसफ़, 2/3, यहाँ तक कि साहबी रसूल कहने लगे, अल्लाह के रसूल, मैं सारी दुआ में आप पर दरूद ही पढ़ता हूँ। तो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, इज़न तुकफ़ा हम्मुका व यगफ़िरु लका ज़ंबुका। ए प्यारे साहबी, बात यह है कि जो तू मांगेगा अल्लाह से दरूद पढ़ के सारी दुआ में, अल्लाह तेरे गम भी दूर कर देगा और तेरे गुनाह भी माफ़ कर देगा। सुभान अल्लाह। तो पता ये चलता है दरूद इब्राहिमी जो है वो बंदा कसरत से पढ़ता है तो अल्लाह रब्बुल इज़्ज़त उसको ख्वाब ऐसे दिखाएंगे जो महफूज रखेगा कि उसके गम और परेशानी और गुनाह अल्लाह माफ़ कर देंगे, किताब व सुन्नत का वो पाबंद होगा। नंबर 5 पे
دل کی نرمی اور عاجزی اختیار کرے۔ جو بندہ دل کا نرم ہوگا، عاجزی اختیار کرے گا، اللہ رب العزت کی اس پر رحمت ہوگی، کیونکہ قرآن پاک میں بھی آیا نا فَبِمَا رَحْمَةٍ مِّنَ اللَّهِ لِنتَ لَهُمْ وَلَوْ كُنْتَ فَظًّا غَلِيظَ الْقَلْبِ لَانفَضُّوا مِنْ حَوْلِكَ۔ اللہ رب العزت نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کو ارشاد فرما رہے ہیں جو دل کی نرمی ہے وہ ہم نے آپ کو عطا کی، اور جتنے ارد گرد آپ کے یہ ساتھی بیٹھے ہیں دل کی نرمی کی وجہ سے بیٹھے ہیں۔ پتہ یہ چلتا ہے عاجزی اور دل کی نرمی جو ہے وہ انسان کو اوپر لے کے جاتی ہے۔ جو بندہ عاجزی اور دل کی نرمی کے ساتھ زندگی گزارے گا، اللہ رب العزت کی اس پر رحمتیں ہوں گی، اور خواب بھی ایک اللہ کا انعام ہے مومن بندے پر، تو خواب آئے گا انشاءاللہ اس کو جو دیکھے گا اور وہ محفوظ بھی رکھ سکے گا، اللہ رب العزت کی طرف سے یہ اس پر انعام ہوگا۔ اس لیے نرمی اختیار کریں، عاجزی اختیار کریں۔ نمبر 6 پر نہایت عام بات ہے کہ وہ بندہ جلدی سوئے، سنت کے مطابق عشاء کی نماز پڑھے، کیونکہ یہ فرائض میں سے ہے جو پہلے میں نے نقطہ بیان کیا، وہ نماز پڑھ کے عشاء کی سو جائے تو انشاءاللہ الرحمن اس سنت کے مطابق جو میں نے بتائی ہے طریقہ کار دعاؤں کے ساتھ سوئے گا تو انشاءاللہ اچھے خواب بھی آئیں گے، وہ محفوظ بھی ہوں گے خواب جو بندہ خواب دیکھے گا اگر سنت کے مطابق سوئے گا اور جلدی سونے کی کوشش کرے گا۔ بامر مجبوری اگر کوئی کام ہو تو بندہ لیٹ سو سکتا ہے، ورنہ جلدی سوئیں عشاء کی نماز پڑھ کے اور فجر کی جماعت کے ساتھ پڑھیں تو انشاءاللہ دیکھیں اللہ رب العزت کی اس پر رحمت اور فضل ہوگا۔ اور 7ویں بات یہ ہے کہ جو بندہ خواب دیکھے نا صبح فوری اٹھ کے وہ بندہ ان خوابوں کو تحریر کر لے یا ریکارڈ کر لے، کیونکہ بعض دفعہ اس طرح ہوتا ہے کہ کچھ بندے ایسے ہوتے ہیں، کچھ مائیں بہنیں بیٹیاں ایسی ہوتی ہیں، کچھ دوست احباب ایسے ہوتے ہیں ان کا ذہن تھوڑا سا کمزور ہوتا ہے، وقتی طور پر ان کو یاد ہوتا ہے لیکن کچھ دیر بعد وہ بھول جاتے ہیں، کچھ نسیان کی بیماری میں مبتلا ہوتے ہیں، ان کو چیز بھول جاتی ہے، تو وہ بندہ تحریر کر لے فوری ان خوابوں کو جو بندہ دیکھتا ہے، تو انشاءاللہ یہ بھی ایک اہم بات ہے، تو پھر اس کو انشاءاللہ یاد رہیں گے، پھر اہل علم سے رابطہ کرے، مزید وہ اس کی رہنمائی کرے گا انشاءاللہ۔ نمبر 8 پر ایک اہم بات اور آخری بات میں آپ کے سامنے عرض کر دیتا ہوں، نیت کو خالص رکھیں، اچھی نیت رکھیں، انما الاعمال بالنیات، انشاءاللہ الرحمن اللہ رب العزت آپ کے لیے آسانیاں پیدا فرمائیں گے، اور جس کی نیت اچھی ہوگی اللہ اس کو بدلہ بھی انشاءاللہ بہتر عطا فرمائیں گے۔ اچھی سوچ، اچھی نیت یہ انسان کو اوپر لے کر جاتی ہے اور یہ انسان کو مضبوط بھی کرتی ہے ہر لحاظ سے۔ جو بندہ کسی کے بارے میں اچھی باتیں سوچتا ہے اللہ رب العزت بھی اس کو آسانی والا معاملہ فرما دیتے ہیں، کیونکہ فَاذْكُرُونِي أَذْكُرْكُمْ وَاشْكُرُوا لِي وَلَا تَكْفُرُونَ، اور قرآن پاک میں ایک اور مقام پر ہے لَئِن شَكَرْتُمْ لَأَزِيدَنَّكُمْ، تو اس لیے آپ نے کوشش بھی کرنی ہے اللہ رب العزت آسانیاں پیدا فرمائے، جو ہم خواب دیکھیں محفوظ کر دے، ہم اہل علم سے بیان کریں اور اہل علم اس کی تعبیر کریں، اور جو اللہ کی طرف سے انعام ہے ہمیں حاصل ہو۔ کچھ ایسی باتیں آپ کے سامنے رکھوں جو آپ کی بہتری کے لیے ہوں، تو یہ چند باتیں میرے ذہن میں آئی تھی، اس سوال کے جواب میں یہ باتیں میرے خیال میں بہتر ہوں گی انشاءاللہ الرحمن۔ اللہ رب العزت آسانیاں پیدا فرمائے، آمین ثم آمین یا رب العالمین۔